ज्वजलपा, सकसितं ज्वजलपा। थौंया दिं सफू विमोचनया दिं। स्वंगू सफू नापं छकलं पितब्वज्या जूगु दिं। न्हापांगु सफू हिरा मोती, जिगु हे बाखं, जिगु हे बाखं सफू। व सफुती 21पु बाखं दु। 32 दँ न्हापांनिसें आः तक च्वइगु पत्र पत्रिकाय् पिदंगु बाखं मुना सफू हिरा मोती। निगूगु सफू रापया जलय्। रापया जलय्, राप जिगु उपन्यास। थ्व उपन्यास गंकी धूस्वां वसुन्धरा प्रतिष्ठानं पिकयाब्यूगु उखुन्हु माघ 1 गते धायेबलय् खुला दये धुंकल। अले व सफू पितब्वज्या जुसेंलि पाठकपिनिगु ल्हातय् लासेंलि विभिन्न पाठकपिसं उकियागु प्रतिक्रिया च्वयेगु बीगु याना हल। अकिं व रापया जलय् मथुरा साय्‌मियागु सफू मखु। व सफू मंकाः सकसिगुं 54म्ह साहित्यकारपिं, बाखं च्वमि या चाहिँ आलोचकपिं, वय्‌कःपिनिगु 54म्हय्‌सिगु सफू खः। अले व सफू सम्पादन यानाः पिकयाबियादीम्ह कुतः पिकाः कया भाजु विमल ताम्राकारजु खः। अकिं व सफूया धुकू, सफूया दुगः क्वँय् धइम्ह विमल ताम्राकारजु खः। वय्‌कलं न्हाचः छिकपिन्त लसकुस यानादी धुंकल। अले थौं थ्व पितब्वज्या जूगु स्वंगूगु सफू धइगु मुसुकाःगु ख्वबि। थ्व मुसुकाःगु ख्वबिया लेखक, उपन्यासकार राज साय्‌मि खः। वय्‌कः राज साय्‌मि जासुसी उपन्यासकार, यक्व हे जासुसी उपन्यास च्वयाः झीगु न्ह्यःने ब्वइबी धुंकूगु दु। थ्व जिमिगु मंकाः कुतः खः, थ्व वय्‌कः। अकिं थौंयागु थ्व दिनय्, थ्व स्वंगू सफू पितब्वज्या जूगु दिनय् छिकपिं सकलें थन गुगु झायाबियादिल। थ्व छिकपिं सकसिन्त जिगु लसकुस दु, जिं नं छकः लसकुस याये। जितः मय्‌जु शशिकलां लेखकया नातां थन नवायेत जितः ब्वंगु दु। झीगु परम्परा व दस्तुर नं थज्याःगु हे दु कि बाखं सफूया बाखं विमोचन जूसा बाखं छपु ब्वनाः न्यंकेगु, उपन्यासया सफू विमोचन जूसां उपन्यासया छगू अध्याय ब्वनाः न्यंकेगु। झीगु थ्व कविता जूसा ला झन प्यपु न्यापु कविता हे ब्वनी। हाइकु सफूया उद्घाटन जूसा ला च्यापु न्हिपु हे ब्वनी। थ्व झीगु परम्परागत चलन खः, झीसं याना वइच्वनागु। तर थन जिं थ्व हिरामोती सफूया लेखकया नातां उकी च्वंगु बाखं गुगु खः, बाखं मब्वने ला धइगु जिगु मतिइ। इलं लाःसा ब्वने, छिकपिन्सं धयादिसँ, इलं लाःसा जिं छपु बाखं ब्वने। मखु, छपु ब्वनां मगाः, निपु ब्वनादिसँ धाःसा लिपा निपु नं ब्वने। मगात, उकी 21पु बाखं दु, फुक्कं ब्वनादिसँ धाःसा द भचा थाकुइ ला? ब्वना हे वंसा हानं बहनी जुइ ला? उकिं बाखं ब्वनेगु मब्वनेगु लिपा हे जक निर्णय याये, तर नुगलय् च्वंगु खँ जिं थन निता खँ ल्हाये। छता धइगु दबुलिइ आसन्न व्यक्तिपिनिगु, वय्‌कःपिनिगु छगू म्हसीका जि बी मास्ति वः। अले दबुलिइ क्वय् च्वनादीपिं छिकपिं, जि पासा भाइपिं, दाजुकिजापिं, तःकेहेँपिं, साहित्यकारपिं, अले विभिन्न ख्यलय् ल्हाः दुपिं कलाकारपिं, सकलें सकलें जिं थन खनाच्वनागु दु। नां स्वइगु मकाये ला, छाय्धाःसा ईयागु पाबन्दी दु, याकनं सिधय्केमाः धयागु खँ नं। अय्जूगु निंतिं छिकपिं सकसितं जितः लुमंकाः, जिगु ज्याखँयात लुमंकाः थन तक झायाबियादिल। छिकपिं सकसितं जिं लसकुस यानाच्वनागु दु। जि साप हे लय्तायाच्वनागु दु। जिं थःत भाग्यमानी थें ताय्काच्वनागु दु। आः जिं धइथें, न्हाचः धइथें जिगु निता हे जक खँ ल्हायेगु दु। छगू धइगु दबुलिइ च्वनाच्वनादीपिं वय्कःपिन्त जिगु भाषां छकः म्हसीके बीगु। खला, थन वय्कःपिं गुपिं च्वनादीगु दु, जिं म्हसीके माःपिं, म्हसीके बीमाःपिं सुं हे मरु। सकलें थःथःगु क्षेत्रय् तसकं नांजाःपिं, म्हमस्यू धइपिं हे थन सुं मरु। तर अय्नं जिगु म्हुतुं छकः थौं वय्कःपिन्त लुमंके मास्ति वः। छसिकथं छत्वाः छत्वाःचा जिं धाये। दकलय् न्हापां जिं लुमंके थौंया सभाया सभानायः जुयादीम्ह जनकवि भाजु दुर्गालाल दाइ धाये जिं। वय्कः जिं म्हस्यूगु दत जि खुगू दशक हे, खुगू दशक, 60 वर्ष, 55, 55 वर्ष न्ह्यःनिसें हे जिं बांलाक सतिक म्हस्यू वय्कःयात। वय्कलं जितः, जिं थन धायेत्यनागु वय्कःयागु सम्पूर्ण जीवनी मखु, गुलि सफू पिहां वल, गुलि छु यात व मखु, जि नाप सरोकार दुगु, जितः मथुरा साय्मि यानाः छम्ह लेखक यानाब्यूपिं व्यक्तित्वपिं मध्ये छम्ह वय्कः खः। 55 दँ न्हापायागु, 55 दँ न्हापायागु दिं गु खः, उगु दिं व आः तक जिगु मिखाय् लुयाच्वनाच्वंगु दु। व 55 दँ न्हापायागु छगू घटना धइगु अन्तर कलेज नेपाल भाषा साहित्य सम्मेलन जूबलय्‌यागु खः। नेपाल संवत् 78 दँ धायेबलय्, आः 35 धायेबलय् 55 दँ ठ्याक्क हे दये धुंकल। अबलय् जिं वय्कःयात बांलाक हे म्हस्यू, व स्वयाः न्हापा नं म्हस्यू। बाखं छपु निपु च्वयालि वय्कःयाथाय् क्यं वनीगु। जितः बाखं च्वयेगु प्रेरणा व बाखं च्वके ब्यूम्ह प्रेमबहादुर कंसाकार जु खः, प्रेम दाइ। च्वयेगु लँपुइ च्वयेमाः धकाः प्रोत्साहन बियाः च्वकूम्ह, कविता मखु, बाखं च्व धयादीम्ह प्रेम दाइ। तर च्वइ वना, च्वयेगु मिले जू ला मजू ला, बाखं खः ला मखु ला, गय् जू छु जू मस्यू। अले च्वये धुंकाः सुइत क्यने, सुइत क्यने, मेपिन्थाय् स्वयाः नं जि दुर्गालाल दाइथाय् वनीगु। अबलय् न्हाय्कंतलाय् वय्कःयागु छेँ। व 55 वर्ष न्हापाया अन्तर कलेज नेपाल भाषागु साहित्य सम्मेलन जुइत्यंगु खः। अबलय् तसकं झ्याली नं पितय् जुल, जि कलेजयाम्ह विद्यार्थी अबलय्। अले व नेपाल भाषा साहित्य सम्मेलन जुसेंलि बाखं च्वये धुन। गनं गनं बाखं ब्वनं वनागु दु सम्मेलनय्, पुरस्कार लाःगु मलाःगु मस्यू, ब्वनागु छु खः गय् खः अन्याःगु मस्यू। तर व अन्तर कलेज नेपाल भाषा साहित्य सम्मेलनय् छगू पुरस्कार ला जिं काये हे माः धइथें मनी, मनय्। अले बाखं नं उ हे किसिमं ध्यान तयाः च्वया। च्वये धुंकाः प्रतियोगिताय् मयंकनि, जि दुर्गालाल दाइयाथाय् वना। दुर्गालाल दाइ थथे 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 धया। का ब्वना न्यंकि धाल, ब्वना न्यंका। खुब बिचाः यात व बाखंयात। अले छु धाल, मथुरा दाइ, दुर्गालाल दाइनं जितः मथुरा दाइ धाइगु। जिं वय्कःयात दुर्गालाल दाइ धायेगु। उमेरं 4 दँ 5 दँ थंसां जिमि धायेगु बानी जितः मथुरा दाइ नं धाइगु। अले का व बाखंयात वय्कलं नं बडा निम्हं च्वनाः अन वय्कःयागु मछिं मछिं न्हाय्कंतलायागु क्वथाय् अन निम्हं घ्वंस्यानाः च्वनाः व बाखं ब्वनाः वय्कलं व बाखंयात बांलाकालि थन थथे याःसा गय् जुइ, अन अय् याःसा गय् जुइ धकाः धयादिल। जिं ला उस्त सःगु नं मखुनि, नकतिनि नकतिनि ज्यू ज्यू दुर्गालाल दाइ यानादिसँ धकाः धया। उकथं व बाखं निम्हं जानाः पूवन। नां छुतय् छुतय्। वय्कलं हे धयादिल, व वइतिनि धाये ला कि छु? ज्यू ज्यू का। धात्थें व वइतिनि धकाः उके नां छुना। व बाखं प्रतियोगिताय् वन। प्रतियोगिताय् लिच्वः वःबलय् व ला पहिला जुयाः पिहां वन। बाखं पहिला। ओहो, पहिला जूगु धइगु पुरस्कार काये मलंम्ह, अबलय् जिं पहिला पुरस्कार गिरिजा प्रसाद जोशी, जि अबलय् कविताय् वय्कः जुल, व खँ ल्हानाच्वने मखुत। उकथं जितः बाखं बांलाक च्वयेगुलिइ थथे च्वयेमाः, अथे च्वयेमाः स्यनादीम्ह वय्कः, जिं पासा धाःसां खः, जिं गुरु धाःसां खः। अले वलि जुइ धुंकाः बाखं गुकथं च्वयेमाः जिगु बडा ध्यान वन। बाखं जिं च्वच्वं नं वना। उगु 4-5 दँया दौरानय् न्ह्याबलें न्ह्याबलें ब्वति कायेबलय् जि छथाय् जक दोस्रा जुल खः, फुक्क थासय् पहिला जुल। अकिं व देन नं जिं वय्कःयात बिया। थौं अज्याःम्ह व्यक्तित्वयात जिं सभानायः यानाः थन ब्वने खंगु र जिगु वचनयात वय्कलं पालन यानादीगुलिं जि तसकं हे आभारी व दाजुयात जिं भागि याये धाये। मेम्ह लुमंकेम्ह व्यक्तित्व खः प्रकाश साय्‌मिजु। खः, वय्कलं नेपाल भाषां अप्वः मच्वः जुइ, तर नेपाल भाषाया साहित्य वय्कलं अध्ययन यानादी। प्रकाश साय्‌मिजु नेपाल भाषाया ख्यः स्वयाः नं नेपाली भाषाया ख्यलय् तसकं नांजाः। जिं ला धाये त्रिवेणी खः वय्कः। प्रकाश साय्‌मिजु नेपाली, खस नेपाली भाषाया, साहित्यया, संगीतया, अले सिनेमाया स्वंगू क्षेत्रय् नं तःधंगु दखल दुम्ह, तःधंम्ह विद्वान्म्ह छम्ह व्यक्तित्वयात थौं मू पाहां याये धइगु जिगु मतिइ अनुसार जिं अनुरोध यानाबलय् वय्कलं म्हाः धइमदी झायादिल। वय्कःयात यक्व यक्व सुभाय्। फोनय् छकः खँ जुल। फोनय् खँ जूबलय् छु जुल, अले जिं न्यना, मखु प्रकाशजी, छिं नेवाः भाषां नं, नेवाः भाय्‌या नाटकय् नं छिं फिल्मय् नं संकिपाय् नं ध्यान छिं दय्कादियागु दु ला? वय्कलं धयादिल, आः तक जिं नेवाः फिल्मय् मयानानि, आः यायेमाली धयादिल। अकिं जिं विश्वास याये, आः जिगु पिहां वयेत्यंगु संकिपा छगू नेवाः भाय्‌यागु फिल्म बने जुइत्यंगु दु। यदि व बने जुल धाःसा मचाया मां उपन्यासयात कयाः निरञ्जन रत्न शाक्य व माणिक उराय्‌जुपिं वय्कःपिं थन झाःगु दु मरु जिं मखन। वय्कः अन झाःगु दु, वय्कः छकः ल्हाः थ्यंक छकः दना बियादिसँ। वय्कःपिन्सं जिगु फिल्म नेवाः भाय् संकिपा छगू दय्केगु कुतः यानाच्वंगु दु। मचाया मांयागु वय्कलं पटकथा च्वयाच्वनादीगु दु। व याकनं व फिल्म जुयाः पिहां वइ। जिं वय्कःपिन्त अनुरोध याये, यदि फिल्म हे दय्केगु खःसा अन प्रकाशजीयात छकः निर्देशक यानाब्यु। छता खँ धाये मास्ति वः। व छता धइगु छु धाःसा वय्कःयागु वर्षादी निबन्ध व सफू ब्वना। नेपाली भाषा ला नेवाः भाय् नं उलि हे ज्वः, नेपाली नं उलि हे ज्वः वय्कः। वय्कलं नेपाली खँ ल्हाइबलय् ला खस नेवाः खँय्त हे लिल्ली चिले माः थें च्वं, उलि बांलाक नवानादी। व बर्साती दिनहरू कविताय् वय्कलं छगू लाइन च्वयादीगु जिगु ध्यान वन। वय्कलं धयादीगु दु, नेपाली भाषा बाँचिरहोस्। आः जिं वय्कःयात अनुरोध याये, ए प्रकाश साय्‌मिजु, छिसं छिगु ल्हातिं थ्व नं च्वयाबियादिसँ, नेपाल भाषा बाँचिरहोस्। आः तसकं थुकथं ताहाकः खँ ल्हाना वन धाःसा यक्व ई वनी। आः तसकं सर्ट नक्सां जिं थनंनिसें म्हमस्यूगु ला मखु, अय्नं जिं थ्व हिरामोती बाखं सफू थःम्हं हे धिबा तयाः खर्च यानाः किताब च्वयाच्वने मखुत, गुलि च्वयाच्वनेगु, छकः पासापिनिगु नं ग्वाहालि कायेमाः, थः जक न्ह्यचिलाः नं मजिल। दुपिं फुपिं न्ह्याःपिं मनूतय्के चन्दा फ्वनाः दाताया रूपय् छगू थ्व हिरामोती हे यानाः पिकाये धइगु मतिइ वल। अले स्वइके स्वइके धिबा फ्वनेबलय्, स्वइके स्वइके धिबा हिं धायेगु। आः स्वइत स्वइत धायेमाली धकाः थय्‌क नां च्वइच्वनाबलय् 25म्ह मनू खात। 25म्हय्‌सिके फ्वं ला म्वाये म्वाः, जिं जम्मा फ्वनागु न्याम्ह। न्याम्ह दःसा गाः भति भति चाहिँ ग्वाहालि थ्याक्क धइगु फ्वनागु। न्याम्ह दत, न्याम्ह खाये धुंकल। न्याम्ह खाये धुंकल, लहना कार्यक्रमय् मोहन कृष्ण दंगवालजु नाप खँ जुल, जि थथे थथे यानाच्वनागु मोहन दाइ धइबलय्, ए का, जिगु नां दु ला, जितः तयागु दु ला धकाः। ए, मरु मोहन दाइ, न्याम्ह खाये धुंकल, म्वाःल। म्वाः मरु, पञ्चायती राज ला थ्व, न्याम्ह हे माःगु छु दु? खुम्ह याये रे, जितः नं तयागु, जिगु नं नां दु थ्याक्क, जिं नं ग्वाहालि याये धकाः। म्हाः म्हाः धाय्‌क व मोहन दाइनं, मोहन कृष्ण दंगवालं नां च्वयालि वय्‌कलं नं ग्वाहालि यात। तर थौं वय्‌कः थन मदि, अमेरिकाय् झायाच्वंगु दु। जिं फेसबुकय् म्हिगः खना, वय्‌कःयागु भृकुटी नाटक अंग्रेजी अनुवाद जूगु अमेरिकाय् अन चाहिँ आउट जुल। विमोचन जुइ धुंकल। अकिं आः व वय्‌कःपिं आः थन लिहां झाइतिनि। अकिं व मोहन दाइया, व मोहन दाइ, मोहन कृष्ण दंगोल। वय्‌कः मोहन कृष्ण दंगोल नं जि पुलांम्ह पासा, 50 दँ न्हापांम्ह पासा। व नाटक ख्यलय् ब्वाँय् वन, जि बाखं ख्यलय्। वं दबू प्याखं दय्‌कल, गबलें निर्देशक जुयाः नाटक नं स्यन, च्वयेगु नं यात, थः नं प्याखं हू वन, प्याखं म्वः जुयाः पिहां वल। प्याखं ख्यलय् सिक्क हे नां जाल। नयाँ समाज धकाः धइगु, वय्‌कःया न्हूगु समाज धकाः धइगु, वय्‌कःया व नाटकयात ला सरकारी स्तरं 10,000 दां नं पुरस्कार बिल। उकथं तसकं नांजाःम्ह व्यक्तित्व वय्‌कः थौं थन मदी हला। उलि जक मखु, वय्‌कः थौंकन्हय् प्रेममोहन सिरपाः गुथिया दाता। वय्‌कलं अछिं यानालि थ्व प्रेममोहन सिरपाः गुथि न्ह्याः वइच्वंच्वंगु दु। ज्यापु महागुथि नं वय्‌कः संलग्न। विभिन्न क्षेत्र क्षेत्रय् संघ संस्थाय् सम्बन्धितम्ह व्यक्तित्व, लेखक नं खः मोहन दाइ। वय्‌कलं निगू उपन्यास च्वःगु दु, विधि हे विपरीत जुसेंलि, अले विधिया अछिं छु? विधिया लःघः, अले थ्व भृकुटी हे नं जुल। अकिं विभिन्न क्षेत्रय् ल्हाः दुम्ह तसकं नुगः ल्वाःम्ह मोहन दाइ थन मरु। अले वय्‌कःयागु थासय् फ्यतुइगु लागि जिं वय्‌कःयात अनुरोध यानागु दु। रोमा जि वय्‌कः मोहन दाइया भम्चा। वय्‌कलं मिसा, इलागः मिसा खलकय् वय्‌कलं सदस्य जुयाच्वनादीगु दु। अनुरोध याये, गथे बाजु चाहिँ एग्रेसिभली घ्यचिलादीगु दु। आः मिसा खलय् दुहां जक मझासे छिं नं बांलाक प्रतिनिधित्व यानाः सेवा याये। अनं लिक्क च्वनादीम्ह सुवर्ण केशरी चित्रकार जु। वय्‌कःया थःगु हे विशेषता दु। वय्‌कः नं छम्ह तःधंम्ह व्यक्तित्व खः मिसा जूसां। पुष्पबहादुर चित्रकारया जहान जुयाः तःधंम्ह जक मखु वय्‌कः। वय्‌कः थःगु हे ख्यलय् तसकं नांजाःम्ह। 40 दँ प्यंगू दशकं मयाये धुंकल नेपाल भाषा साहित्यया ख्यलय् तःधंगु ल्हाः तयालि नेपाल भाषा मिसा साहित्य खलकय् नकिं जुयाः, नायः जुयाः ज्या यानाच्वनादीगु नेपाल भाषा मिसा साहित्य। आः थौंकन्हय् मखये धुंकल, संरक्षक रूपय् वय्‌कः दी। अले वय्‌कः विभिन्न संघ संस्थाय् नं संलग्न दु। वय्‌कःया बाखं सफू पिहां वइच्वंच्वने धुंकूगु दु। इलं फपुइकी, हला? इलं फपुइकी छगू। गुँजः मू पुलि। थ्व सफू पिहां वःगु नं 40 दँ हे दये धुंकल। अकिं साहित्यया क्षेत्रय् बाखं च्वयेगुली, सामाजिक विभिन्न थासय् ल्हाः तयेगुली, अले थौंकन्हय् ला नेपाल राष्ट्रिय पार्टीया छम्ह, नेपाल राष्ट्रिय पार्टीया उपाध्यक्ष नं वय्‌कः। अकिं जिं ला धाये वय्‌कः छम्ह मिसा न्ह्यलुवाः खः, छम्ह तसकं एग्रेसिभम्ह। सुभाय् दु वय्‌कः, वय्‌कःपिं फुक्कं दाता। अनं बलराम दाइ मानन्धर, बलराम दाइ खः, त्वाःयाम्ह दाजु धाःसां खः। वय्‌कःयात बलराम मानन्धर धकाः धायेबलय् झीत रामहरि दाइ लुमं, रामहरि कृष्ण मानन्धर, वय्‌कःया भिन्चा भाजु वय्‌कः। गथे रामहरि दाइ तःधं, सेवा यायेगुली, दान यायेगुली, थःगु छेँय् अफिस अफिस थें बियागुली, ध्यबा मकसें यायेगुली, गुलि अन्यागुली संलग्न जुयाच्वनादीगु खः। बलराम दाइ नं अन्यागु सेवाय् संलग्न, शिक्षाया क्षेत्रय्, स्वास्थ्यया क्षेत्रय् नं तःधंगु ल्हाः दु। स्वास्थ्यया क्षेत्रय् धायेबलय् वय्‌कः क्षेत्रपाटी चिकित्सालय नं थकायेगु लागि तःधंगु वय्‌कःयागु ल्हाः दु। वय्‌कलं छकः नापलानाः खँ ल्हायेबलय् वय्‌कलं निता खँ न्ह्याबलें खँ ल्हानादी, निता खँ ल्वःमंकी मखु। गय् जुयाच्वन नेपाल भाषा, नेपाल भाषा ग्व डिक्सनरी नं मरु, शब्दशास्त्र नं मरु, नेपाल भाषाया नेपाल लिपि नं झी उत्थान जूगु मखु धकाः थ्व निता खँ वय्‌कलं न्ह्याबलें मिस याइ मखु धयाच्वनी। अले जिं धायेगु, बलराम दाइ, नेपाल भाषाया शब्दकोश नं मरु मखु, दु, गुलि सेल्लाक दय्‌के माःगु खः, व मदयाच्वंच्वन, झीसं दय्‌के माः। अले नेपाल भाषा लिपियागु नं खँ ल्हाइ, नेपाल लिपिं झीसं थकाये माःगु दु, गन गन ब्वंकाच्वनाच्वंगु दु, गय् गय् दु, फुसा जिं नं ग्वाहालि याये धकाः वय्‌कलं धयादीगु दु, उकी नं कुतः याये माःगु दु। थ्व मञ्चं जिं बलराम दाइत थ्व धाये कि बलराम दाइ, छिसं नेपाल लिपि थाहां वयेमाः धकाः गु तातुनादिल, छिगु इच्छा छगू थ्व नं पूवनी कि आः जिगु नेपाल लिपिं सफू छगू नं पिहां वयेत्यंगु दु। देवदास मानन्धर झायाच्वनादीगु थ्व थन हे न्ह्यःने दु। हला। वय्‌कलं उखुन्हु धयादिल, मथुरा दाइयागु आः नेपाल लिपिं चाहिँ छगू बाखं मुना सफू पिकाये, जिमिसं कुतः याये। जिं धया, ज्यू, छु याये माल, गु याये माल धयादिसँ, छु छु बाखं तये, गय् गय् खः धकाः। व नं प्रोसेसय् वनेत्यंगु दु, सायद व याकनं हे सफू नं नेपाल लिपिं पिहां वइ। थ्व खास यानाः छिकपिन्त नं धयाच्वनागु खः, बलराम दाइत नं धयाच्वनागु। अन वय्‌कः हुंकन खने दु राजन मानन्धर, जिं थ्व खँ सुचय् याये। नातागोतां खँ ल्हाःसा जि तसकं हे सतीम्ह मनू खः। वं जितः मथुरा बाः धाइ, जिं राजन जक धायेगु। जि पाजुया काय् प्रेमबहादुर मानन्धरया नं काय् वय्‌कः। अकिं जिमि नातागोतां तसकं सतीम्ह खः। नातागोतां सतीम्ह जुयाः तःधं धयाच्वनागु मखु। वय्‌कः राजन मानन्धर, एनआरएल, नेशनल रिसर्च व ल्याबोरेटरीया चेयरम्यान खः। व ल्याबोरेटरी न्हू बानेश्वरय् दु। उकियागु अलग हे विशेषता दु। व गु झीगु नेपालय् ल्याब्सत दु, परीक्षण जुयाच्वंच्वंगु दु, व मगाः। नेपालय् मजुइगु गु झीसं इन्डियाय् छ्वयेमाः, मेमेगु कतले देशय् छ्वयेमाः, व फुक्क युरिनरी धायेमाल, फुक्क हे धायेमाल का, ल्याब सम्बन्धी ज्या व ल्याबं यानाच्वनाच्वनागु दु। अकिं थुकिसिमं दंक यानाः नं छगू स्वास्थ्यया क्षेत्रय् छगू परिवर्तन हयेमाल धकाः कुतः यानाच्वंम्ह व संस्थाया छम्ह चेयरम्यान खः। उकियाम्ह चेयरम्यान जुयाः जूगुलिं तःधं धयाच्वनागु नं जिं मखु। तःधं ला राजनयाके भाषा व साहित्य थकायेगुलिइ तःधंगु ध्यान दु। छगू उदाहरण ला थ्व हे नं खः कि थौं दबुलिइ तयातयागु दु। अन विद्याभूषण बज्राचार्य वय्‌कः। विद्याभूषण बज्राचार्य, विद्याभूषण बज्राचार्य धायेबलय् झीसं तीर्थरत्न बज्राचार्य लुमंसे वः। तीर्थरत्न बज्राचार्य जुया सुपुत्र काय् भाजु वय्‌कः। तीर्थरत्न बज्राचार्य जि पासा नापं च्वनाम्ह, नापं कलेजय् ब्वनाम्ह, पिपुल्स क्याम्पस, नेपाल युवक क्याम्पस, शान्ति शिक्षा मन्दिर क्याम्पस, अले थ्व चाहिँ डेन्टल कलेज एन्ड हस्पिटलया योजनाकार तीर्थरत्न बज्राचार्य जु वय्‌कःया बाः मदये धुंकल, साप हे दुःख। तर बाः मदये धुंकूसां बाःया थासय् च्वनाः आःतक उकी फाउन्डर मेम्बर जुयालि उकी नं चेयरम्यान जुयाः ज्या यानाच्वनादीगु तःधंगु चिज खः। थ्व भाषा व साहित्य थकायेगुलिइ नं वय्‌कःया तःधंगु ल्हाः दु। छता खँ जि लुमंसे वः थन दबुलिइ। छगू सम्मेलनय् जितः पुरस्कार याःगुलिइ, पुरस्कार ब्यूगुलिइ वय्‌कः झायाः धाल, "मथुरा दाइ, छु छाय्?" धकाः। मथुरा दाइया, मथुरा सरया, सर नं धाइ का, जिं छकः आखः नं ब्वंकाः थें च्वं अबलय्। मथुरा शहरया गुलि नं सफू नेवाः भासं पिहां वइ, जिं पिकयाबी धकाः। ओहो, क्या, सायद गुलि बांलाः उखुन्हु धकाः धया। अले धात्थें उखुन्हु छकः जिं सःताः धया का, आः जिगु ला सफू पिहां वयेत्यंगु दु, गय् याये? मुक्कं खमय् हे पिकेगु ला कि सिंगल जुयाः पिकायेगु ला कि जि ला न्याम्ह खानाः पिकायेगु धइगु मतिइ याना धइबलय्, अय्सा न्याम्ह हे याये धाःगुलिं वय्कलं छम्ह दाता जूगु दु। अले दकलय् ल्यूने वय्कः च्वनादीगु दु सुरबहादुर श्रेष्ठ। वय्कलं जिगु उपन्यास छगू नं पिके बियादीगु दु, मचाया मां धइगु, गुगुया जिं फिल्म बने जुइ धकाः धयाच्वनाच्वना। न्हूजः गुथिया नायः वय्कः, न्हूजः गुथि स्वंगू झिदँ दये धुंकल 10 वर्ष। व झिदँया दुने थ्व न्हूजः गुथिं 15गू 16गू सफू ला पिकाये धुंकल, गुलि नं सफू पिकाल। व आम्दानी व धिबा कमाय् यायेगु उद्देश्यं मखु, सेवाया भावना, भाषा व साहित्यया भावना प्रेरित जुयाः पिकाःगु खः वय्कलं। अकिं वय्कलं ल्वःमंके मज्यू छगू ज्या याःगु धइगु छु धाःसा, झी सत्यमोहन दाइयागु थौंया दच्छि हे तिनि दत जुइमाः। वयागु पाय्म्ह वय्कःयागु नामं पिकयादीगु दु। तःधंगु बांलाःगु ज्या, मेपिन्सं याये मफुगु ज्या यानादीगु दु छकः लापा थाये वय्कः। हुंकन क्वय् च्वनाच्वंम्ह छम्ह नं जिगु मिखां खनाच्वनागु खः, दना बियादिसँ विमल ताम्राकार। जितः बाखं च्वकूम्ह प्रेम दाइ धाये धुन, बाखं बांलाक गय् च्वयेमाः धकाः स्यंम्ह दुर्गालाल दाइ धकाः जिं धाये धुन। व विमल ताम्राकारजीं थौं जि थुलि थासय् वइच्वनागु वय्कःयागु हे कुतलं खः। वय्कःयागु म्हसीका धायेगु जूसा वय्कः छम्ह लेखक खः, वय्कः छम्ह प्रकाशक खः। लेखकयागु नातां गुलि ग्वःगू सफू पिकाये धुंकल धकाः यक्व ई कयाच्वने मखु। कविता नं उलि हे च्वः, बाखं नं च्वः, उपन्यास नं च्वः, हाइकुया ला महारथी धाइ मेपिन्सं। अज्याःम्ह व्यक्तित्व दर्जनौं मयाक सफू पिहां वइच्वंगु दु। जि थौं थाहां वइच्वनागुलिं थ्व मथुरा साय्मि जूगुलिं वय्कःयागु नं तःधंगु हे ल्हाः दु। छकः व जिगु छेँय् वल नापलात। गिरिजा प्रसाद जोशीयागु व चाहिँ बुतारंगी प्रेत सफू ज्वनाः। व सफू ज्वनाः छु धाल, मथुरा दाइ, छिं नं थज्याःगु हे छगू उपन्यास च्वयादिसँ। उपन्यास च्वयादिसँ ला, सफू च्व धकाः ला यक्वसिनं धाः, तर जिमिसं पिकाबी धकाः सुनानं मधाः। तर वय्कलं छु धाल, जिमिसं थज्याःगु हे सफू, पासापिन्त छगू अनुरोध याये, छगू गिलास लः दः। लः छगू गिलास न्ह्याकाः बियादिसँ। अकिं वय्कः नाप जिगु संगत जूगु 7 दँ दत। थ्व 7 दँया दुने वय्कःयागु थ्व कुतः पिकाक प्रकाशनपाखें गुलि पिहां वये धुंकल धायेबलय् 10गू 12गू सफू पिहां वये धुंकल। अले थौं थ्व पिहां वइच्वंगु गुगु रापया जलय् खः। जिं ला धाये धुनागु जिगु सफू मखु, 54म्ह राइटर्सतय्गु सफू खः। थ्व सफू वय्कलं कुतः मयाःगु जूसा, वय्कः कुतः मयाःगु जूसा व सफू पिहां वइगु सम्भावना मदु। ईयात म्हसीकाः यक्व खँ मल्हाये। अन राज साय्मि खनेदुम्ह गन वन, वय्कः दु। त्वाःयाम्ह किजा भाजु खः वय्कः। उपन्यास, जासुसी उपन्यास च्वच्वं ख्वं जुइ धुंकूम्ह मनू। थ्व नं छकः, थ्व जासुसी उपन्यास मखु धकाः धाल। थ्व मुस्काःगु ख्वबि। तर ब्वं ब्वं वं वनाबलय् ला जितः नं व नं जासुसी उपन्यास थें च्वन हला। तर वयागु विशेषता छु धाःसा यक्वसिनं तारिफ याइ कि मथुरा साय्मि धइम्ह न्हापांनिसें बाखं बांलाक ब्वनीम्ह, अले वयागु भाषा सल्ल लः थें खुसि थें न्ह्याः शैली बांलाः धइगु चाहिँ जिं यक्व हे न्यना। अथे बाखं बांलाक ब्वनीपिं आः जि हे छम्ह जक मखु, जि स्वयाः बांलाःपिं नं वःम्ह दये धुंकल, वःम्ह दये धुंकल। अथे हे बांलाक ब्वने सः वं नं। अले भाषा बांलाः, शैली बांलाः, सर्र वं चल्ल वं धकाः गु प्रशंसा याइगु खः। आः व जितः याये मजिल धइथें च्वं, इमिगु सफू स्वयेबलय्। अकिं भाषा शैली अन्यागु अन्यागु उपमा बीगुलिं जि भतिचा आः तसकं हे ल्यूने लाः वन ला धइथें नं च्वं। अन्याम्ह खः व राज साय्मि। आः यक्व ई मकाये। छता खँ दबुलिइ च्वंपिनिगु म्हसीका जिं बी मास्ति वः, बी धुन, छिकपिन्सं न्यना बियादिल, सुभाय् दु। आः छता खँ ल्हाये जक बाकी दनि। व खः कि थ्व हिरामोती सफू गय् जुयाः थुकथं पिहां वल। इन सर्ट जिं तसकं चिसकं जक, चिहाकलं जक धाये मास्ति वः। जिं न्हाचः नं धाये धुन कि थःगु हे ल्याखं मखु, थ्वइत मेमेपिनि ग्वाहालि यायेमाःपिं मनूतय्त इमिगु ग्वाहालि कयाः थ्व हिरामोती सफू पिकाये। व हे अनुसारं जिं ज्या यानाबलय् आः सफल नं जुल धायेमाल। अज्याःपिं व्यक्तित्व झी यक्व दु, भाषा व साहित्य सेवा याये धकाः। तर झीसं थं वनाच्वनागु मरु, इपिं ल्यूने ल्यूने लानाच्वंगु दु। झीसं कुला हःसा, झीसं अनुरोध याःसा थथे न्ह्यःने च्वं वइगु दु। अकिं झीगु भाषाया थौंयागु गतिविधि स्वयेबलय् खेँतय्सं ला नेवाःतय्त थाय् हे मब्यूगु दु, अझ बी मखु धकाः धइगु यकिन जुइ धुंकल। अज्याःगु इलय् नेवाः नेवाः जुयाः म्वायेगु लागि दकलय् न्हापां ला नेवाःत हे न्ह्यचिले माःगु दु। साहित्य थकायेत, संस्कृति थकायेत, भाषा थकायेत नेवाः एकता हयाः नेवाः राज्य नं दय्केगु लागि अज्याःगु लागि नं माः। अकिं थ्व खुम्ह व्यक्तित्वयात थन दय्काः थ्व चाहिँ सफू च्वइगु जुल। थ्व मुक्कं जिगु हे सफू खःसां थ्व जिं अप्वः धिबा तये म्वाय्क व सफू बने जूगु जुल। थज्याःगु हे किसिमं वय्कःपिं खुम्ह गथे झाःगु दु, थन दथुइ दथुइ नं यक्व अज्याःपिं व्यक्तित्व दु, गुम्हेस्यां भाषा व साहित्यया लागि छुं योगदान बी फु। अज्याःपिं न्ह्यःने वयेमाःगु दु, न्ह्यःने थनेमाःगु दु। भाषा साहित्य थकायेगु लागि जक मखु, नेवाः एकता क्यनेगु लागि नं खः। अकिं थज्याःगु वय्कःपिन्त सुभाय् देछानागु जुल, अज्याःपिं मेपिं नं दनेमाःगु जुल। आः सिया धइगु जुल, आः छगू चाहिँ छु जुल? रापया जलय्‌यागु खँ। रापया जलय् जिं न्हाचः धाये धुन थ्व, अले रापया जलय् जि गज्याःगु बानी धाःसा सफू पिहां वल धायेगु, उकिं मोबाइल नम्बर छगू बियाः सफू गय् च्वं छु च्वं धकाः न्यनेगु बानी, प्रतिक्रिया काये मास्ति वः। अले जिं अथे प्रतिक्रिया बियागु फ्वनाबलय् छम्ह निम्हय्सिं प्रतिक्रिया बियाहल। गुम्हय्सिं फेसबुकं बियाहल। गुम्हय्सिं पत्रिकाय् नं छगू निगू पिकाल। अले ला जिगु छु मतिइ वन धाल धाःसा, थ्व ला फुस्तां छकः थने माल कि छु धकाः प्रकाशक विमलजीयात सःताः प्यंगू न्यागू ला खाये धुंकल। झीसं छकः झ्यालि पितय् याये ले कि छु? माने फेसबुकय् छकः पिकाये ले कि छु धकाः ज्यू ज्यू धाल। धात्थें फेसबुकय् पिकीबल। अले ला हल्लिखल्लि थें जूवन। अले धमाधम वयेगु जुल। गुम्हय्सिं छु याना, गुम्हय्सिं च्वया, गुम्हय्सिं फोन अछिं याना बिल। अले मुमु वंबलय् नत्र थ्व कार्यक्रम ला उखुन्हु भ्वखाय् ब्वये न्ह्यः वैशाख जेठय् जुइमाःगु खः। थ्व 12 गते भ्वखातं झी थ्व ल्याहां वंगु जुल। अले आः लिपा वनालि उकी 74 म्ह च्वमिपिसं, पाठक भाजु मय्जुपिसं च्वयालि ब्यूगु जुल। अले मुक्कं ज्या थ्व यानाब्यूम्ह विमल ताम्राकारजी हे जक खः। उकी छु छु दुहां वइच्वन, गय् गय् दुहां वइच्वन, आःतक जिं फुक्क व लेख नं मब्वनानि। अकिं वय्कःयात यक्व सुभाय् जुल। अले थ्व च्वयाबियादीपिं छिकपिं 74 म्ह सकसितं नं यक्व यक्व सुभाय् देछाये। जिं यक्व ताहाकः नवाना थें च्वं, थुलि हे जक नवाना जि थन बिदा। शिखला दिदी यक्व फालक तारिफ यानादिल, तर जि अपाय्सकं तारिफ योग्य मनू ला मखु। धात्थें धाःसा जि नवाये सःम्ह नं मखु, आः छकः नवायेत सःतादिल, छुं न छुं ला नवाये ला, जिं छु नवाये, छु नवाये थें जुल। न्हापां झी थ्व डायसय् दीपिं सभापति भाजु चाहिँ कवि दुर्गालाल श्रेष्ठ दाइ सर धायेमाल। अन हनेबहःम्ह झी प्रकाश साय्मि एकदम झी प्याखं स्वयादी वय्कः नेपाली फिल्म डाइरेक्सन यानादी, व प्याखं बांलाः धाल। वय्कः प्रकाश साय्मिजुयात नं जिगु चाहिँ अभिवादन नमस्ते दु। नापं डायसय् दीपिं हनेबहःपिं थ्व थौंकन्हय् जिं छगू धाये मन दु, छुं नं खँ ल्हाये धाःसा सफू च्वये ला च्वये, जिमित ला च्वये नं अःपु थें जू, तर पिकाइपिं मदयाः छगू समस्या खः। अले व समस्यायात थौं थन डायसय् दीपिं हनेबहःपिं भाजु बलराम कृष्ण मानन्धर ज्यू थन ला, अले थ्व सुरबहादुर दाइ, विद्याभूषण जुल, अले राजेन जुल, अले सुवर्ण केशरी दिदी वय्कःपिं ज्यू न्हापांनिसें हनेबहःपिं खः, नापं रोमा दिदी हला। वय्कःपिन्सं गु चाहिँ थ्व मथः दाइया सफू पिथनेत गु ग्वाहालि यानादिल, उकिं यक्व हे हःपाः प्राप्त जूगु दु। वय्कःपिन्सं नेपाल भाषा गु क्वसाय्कादिल मन, उकिया लागि यक्व यक्व सुभाय् बिया। अथे जिगु थ्व मुस्काः सफूति पिकायेत नं जिगु किजापिं राम जुल, समुद्र, सागरपिं किजापिन्सं नं फुकथं ग्वाहालि यानादीगु दु। वय्कःपिन्त नं जिं यक्व चाहिँ सुभाय् बियाच्वना। आः जि छु नवायेगु? जितः बाखं, विशेष यानाः बाखं स्वयाः, बाखं धायेबलय् चाहिँ जासुसी जिगु ट्रेन्डपाखे जितः भचा धल्के यः ताल। जितः थ्व छु जूगु कारण छु धाःसा जिमि छेँय् न्हापा, आः छता चाहिँ ई काल धकाः तं चाहिँ दी मते। जिमि छेँय् न्हापा क्वय् छगू प्रेस सफू दु, प्रेस दु, नोभेल्टी प्रिन्टिङ प्रेस। अले अन 29-30 सालय् खँ, अन जासुसी सफू चाहिँ लहर का, नेपाली जासुसी सफू यक्व हे, हप्ताय् छगू धइथें सफू पिहां वयाच्वंगु। जिं व प्रेसय् हःगु सफू स्वयाः ठ्याक्क ब्वना चाहिँ अथे हल, जिं नं च्वय् ब्वते च्वं। अले उबलय् प्रकाशक इन्टरनेसनल एडभर्टाइजिङ एजेन्सीया चाहिँ संस्थापक किशोर श्रेष्ठ, मिस्टर के धकाः किताब पिकयादीगु। अले जिं वय्कःयात, जिं नं थथे हल, जिं नं च्वय् ब्व पिकयादीगु खः ले, का च्वइ स्वले छकः च्वया बिल। अले जिं उ टाइमय् सक्वय् छगू बज्रयोगी मूर्ति चाहिँ ख्वयायंकूगु ई का। अले व सक्वय् बज्रयोगी मूर्ति ख्वयायंकूबलय् गय् घटना जुल धाःसा चान्हय् खू वःगु, खू वःपिं स्वम्ह दु, ट्याक्सी कयाः खू वःगु। अले खू वःपिन्सं व बज्रयोगी मूर्ति धात्थें खँ, it's real fact. धात्थें छु जुल धाःसा इमिसं खुयाच्वंगु वन बज्रयोगी पाला च्वःम्हस्यां गुरुजु धाये ला छु धाये पालां नं व खन थें, खनेगु न्ह्यःने वने ग्यात व खुँयात छुं धाः वने। अले वं पालां नं अन गं न्यायेकल का। व चाहिँ गं चाहिँ खतराया चिं जुयाच्वन, गं न्यायेकल कि सफुमित फुक्क चाहिँ दना वइगु अथवा वयेमाःगु अवस्था जुयाच्वन। व खू वःपिन्सं छु ताय्कल धाःसा थ्व चान्हय् गं न्यायेकेगु थनया ट्रेन्ड अथवा प्रथा जुइफु, पुजा याःगु जुइफु धकाः वास्तवय् त। तर भचा झायाः अन च्वं छु खन, बज्रयोगी च्वं छु खन धाःसा फुक्क मिपाः च्याकाः, मिलापु, छु धाइ थ्व, एकदम मिउ छ्वालि च्याकाः चाहिँ फुक्क राग व ज्वना वइच्वंगु खंबलय् का मजिल, थ्व ला जनता दना वःगु जुल धकाः इमिसं ग्यानाः व खुयाः व बोराय् छु द्यः चाहिँ खुइधुंकूगु द्यः, बज्रयोगी द्यः खुइधुंकूगु बुयाः फुते मते खुसि चाहिँ गारा यानाः इपिं बिस्युंत स्वत, तर बिस्युंने मफु। अन सक्वया जनतां चाहिँ इमित घेरा यानाः ज्वन, दाना दला, निम्हय्सित ज्वन, छम्ह चाहिँ बिस्युंन का। व छम्ह बिस्युंम्हस्यां इमि छगू सर्कल दुगु जुयाच्वन, छगू ग्याङ छु दुगु जुयाच्वन। व ग्याङं चाहिँ लिपा छु यान धाःसा सक्वया राजभाइ दाइ द लुमंनि इमि सुबारु मोटर चाहिँ ट्याक्सी चले याकीगु सुबारु। अले व ट्याक्सी इमि सक्वयाम्हस्यां सक्वमितय् थ्व मोटर धकाः चाहिँ थमेलय् 7 घुम्ति व ड्राइभरयात छुरां रगय् यानाः स्यानाब्यूगु दु का। थ्व धात्थें खँ का। थ्व ला इमि छगू ग्याङ ला। थ्व हे खँयात जिं चाहिँ आधार दय्काः भतिचा ला काल्पनिक खँ ला जिं पर्दाभित्रको रहस्य धकाः च्वया यय्कल। व च्वया धुंकाः प्रकाशकं छम्ह मेम्ह नं च्वयादिल ला, जिं ला मच्वइनि च्वयेगु ला धकाः धया, का च्वयाबिल ला, का सा धकाः लछि लत्याः मृत्यु महल धकाः च्वयाबिया निगू पिहां वल। निगू पिहां वल धकाः जिगु सफू पिहां वल कि बजारय् लँय्, अबलय् रत्नपार्कय् फुटपाथय्, पिपल बोटय्, झी वंगलसिमा क्वय् ब्वइतय् चलन। अले जिं स्वः वना जिगु नं सफू बिल कि मखु। आः व थ्व 25 दँ न्ह्यःया खँ जुल। जितः उपन्यासकार धाःबलय् थःथः नं गन्थ्यं गन्थ्यं का। अले अन स्वः वना जिगु किताब दु ला धकाः स्वया दु का। अले थ्व किताब, अथे किताब चाहिँ भोटाहिति झी नातिकुजा दाइथाय् नं मीगु चलन। अन नं स्वः वना, स्वः वनाबलय् अन नं दु। अले नातिकुजा दाइनं छकः, ए राज, छं नेवाः भाषां नं बाखं म्येक छ। जिं बाखं म्येक छता नं पुरस्कार कया, वय्कलं स्यू खनी। अले छं नेवाः भाषां नं ल्हाः न्याः, झी नेवाः भाषा आः तक जासुसी सफू मदुनि, जासुसी सफू च्वले छगू धकाः धयाबलय् वय्कलं गु थ्व मार्गदर्शन, पथ प्रदर्शन यानादिल। जिं वय्कःयात अनुसरण याना, व खँयात अनुसरण याना, मृत्युको जन्म धकाः नेपाली भाषां च्वयातःगु हिकाः यमशत्रु धकाः नेवाः भाषां जासुसी उपन्यास च्वया। व हे नेपाल भाषाय् न्हापांगु जासुसी सफू जुल। थ्व 42 दँ न्ह्यःया खँ जुल का। अनं लिपा ला अले जि लजगालय् तक यानाः गबलें पिने थुइके ला च्वये मखन। अनं लिपा चाहिँ आः चाहिँ ठ्याक्क स्वयां यक्वस्यां च्वःगु मदुनि, आः थ्व विधा ला म्वाःल बा, जिं सुथय् नं विधा जुल नि, जासुसी सफू दिके मखुत धकाः जिं लिपा। अले 1131य् वयाः चाहिँ जिं हानं छगू मखुगु सत्य च्वया, झी नरेशवीर दाइनं पिकयादिल, इलोहं प्रकाशनं। अनं वयाः लिपा हानं छगू ग्यानापुगु छेँ च्वया थन सुरबहादुर दाइ दी दु। वय्कलं चाहिँ का छं आः छ जिं थन पिला मकाये धुन, आः छ पासा खः, छं धाल जिं म्हाः धाये मखु धकाः सुरबहादुर दाइनं 40 दँ 50 दँ तिया खर्च जुल जि, व जिगु ग्यानापुगु सफू वय्कलं फुक्क खर्च पिकयाः इल झी थ्व न्हूजः गुथिपाखें ग्यानापुगु सफू पिदनादिल। बांलाः धाल, जिगु झन जिल्ला हौसला बढे जुल। अनं लिपा चाहिँ कनिमज्यू बाखं अर्थ पिथनादीगु सन्ध्या टाइम्सपाखें पिहां वल। थ्व 1131 नं चाहिँ 1135 या दुने 4 दँया दुने प्यंगू सफू जिगु। मखुगु सत्य, ग्यानापुगु छेँ, कनिमज्यू बाखं, थौं मुस्काः ख्वबिना 4 दँया दुने प्यंगू सफू पिहां वल। थ्व छिकपिनि योगदान वा कृपा वा चाहिँ सल्लाह साउति अथवा उकिं खः, उकिं निंतिं जिं छिकपिन्त यक्व हे चाहिँ सुभाय् बियाच्वना। छिकपिन्सं गु हःपाः बियादिल, सद्भाव सहयोग बियादिल, उकिया लागि जितः छिं छु धाये धाल, तसकं जि आभारी दु। अन जितः छकू चाहिँ धाये मं दु, छु धाःसा खँ छु ले धकाः धाःसा, झीगु भाय् खँ ल्हाइपिं धियाँ न्हिथं म्हो जुजुं वनाच्वन। आः 30 दँ क्वय्‌पिं चाहिँ मस्त स्वःसा ला खँ ल्हाइपिं मरु। खँय् भाय् जक खँ ल्हाइ, वा इङ्ग्लिस भाय् खँ ल्हाइ, झी भाय् खँ ल्हाइपिं मनूत। आः थ्व क्वय्‌यु कम वर्षीपिन्त गथे नं आकर्षण यायेगु? जितः ला अय् इमित आकर्षण यायेगु लागि चाहिँ भचा चाहिँ छु धाइ थ्व मनोरञ्जन टाइपयु भचा हल्का साहित्य बी फुसा इमिसं स्वइ ला धइथें च्वन। थ्व उदाहरण छगू छु धाःसा जि थन सामाकसी च्वंथाय् पिनेसं छगू वासः पसः दु, अन च्वंम्ह छम्ह मचा बिबिए ब्वनाच्वंम्ह, वइत जिं छगू नेवाः पहिला सन्ध्या टाइम्स क्यना ब्वन, छं नेवाः भाय् ब्वने फु खनी, उपन्यास नं ब्वना ला धकाः ब्वना धाल। जिं जिगु मखु सत्य बी यंका ब्वन, ए, छं ब्वनाच्वन खनी का, जिं मेगु नं बी धकाः हानं छगू बिनि। वं ला पसलय् च्वनीबलय् छगू सफू, अले मेगु ग्वलय् छं सुइत ला, जिं व छेँ पसलय् च्वनीबलय् छगू सफू च्वनी, छेँ जानेत छेँ छगू स्वयागु जुयाच्वन का। व अय्‌याःपिन्सं मस्तय्‌सं स्वःगु खंबलय् जितः थ्वया हल्का मनोरञ्जन टाइपयु सफू च्वयेगु हःपाः वल। वया कथं जिं थौं चाहिँ मुस्काःगु सफू, मुस्काःगु ख्वबि पिथना। थ्व मुस्काःगु ख्वबि न्हापाया सफू स्वयाः भतिचा छुं कथं पाः का। पाः इन the sense कि गुकथं पाः धकाः धायेबलय् थुके चाहिँ जिं खना वयाच्वनागु मिसा वर्गतय्‌त जुयाच्वंगु थिचोमिचो, हिंसा, अले चाहिँ भेदभावयात चाहिँ कुंखिन, व गु झीत कुसंस्कृति खः, वइत चाहिँ विरोध यायेगु कथं, उकी चाहिँ विरुद्ध वनेगु कथं, थ्व मिसातय्‌त जुयाच्वंगु हिंसा प्रताडनायात छगू कथं घुमाउरो पारां प्रतिवाद यायेगु कथं चाहिँ थ्व सफू च्वयागु दु। थुके मातृत्व प्रस्फुटन यानाः खँ दु। जिगु उद्देश्य छु धाःसा जिं सफूया उद्देश्य नाप नापं सफू ब्वनेबलय् सरल व छु धाइ, रोमाञ्चक नं अथवा रोचक नं जुइमाः धइथें जिं ताय्‌का, छाय्‌धाःसा पाठकतय्‌गु रुचि हे जिगु आजु खत। व कथं जिं थ्व सफू च्वयागु दु। अले थ्व सफू पिथनेगु सन्दर्भय् जिगु सफू स्वयाः नं बांलाःगु भूमिका च्वयादीम्ह आदरणीय चाहिँ मथुरा सर, जिगु ला जिगु त्वाःकथं दाजु जुल, नापं सर।